आः वल नि। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः। के हुन लाग्यो? प्रजित शाक्य भन्नेकोमा जानु न तपाईँ सिधा। PRAJEET। Prajit Shakya. के हो? हेलो? हेलो? आउँदैछ, नयना, आउँदैछ। हेलो? ए, मेरो त आवाजै आएन कि भनेर। आउँछ। ज्वजलपा। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया कोभिड-19 सचेतना कवःपाखें हरेक बुधबार व शनिबार प्रसारण जुयाच्वंगु फेसबुक लाइभय् जि नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया केन्द्रीय दुजः, अले कोभिड-19 सचेतना कवःया कजि प्रजित शाक्य स्वकुमि फुक्कसित दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। अथे मोहनी नखःया भिन्तुना नं बियाच्वना। मोहनीया ई जुयाच्वंगु दु। तर थुसी कोरोना महामारीं यानाः झीसं थ्व नखःयात तःधिक झःझः धाय्क हने फुगु स्थिति जुयाच्वंगु मदु। छाय्धाःसा कोभिड-19 या खँ ल्हायेगु खःसा थ्व महामारी अझ नं क्वमचाःनि। कोरोना संक्रमितया दर झन झन अप्वयाच्वंगु दु। अथे खःसा सामान्य जनजीवन धाःसा सक्रिय हे जुयाच्वंगु दु। पसः, कलकारखाना, अफिस लगायत अप्वः क्षेत्र चाये धुंकल। उकिं नं झीसं झन सतर्क जुयाः, अनुशासित जुयाः कोरोना नाप बचे जुइमाःगु अवस्था दु। अथे ला कोरोना संक्रमण जुल धकाः ग्यायेमाःगु अवस्था नं पक्का हे मखु, छाय्धाःसा नेपालय् कोरोना ल्वचं कयाः रिकभर जुइगु पर्सेन्टेज यक्व हाइ नं दुगुलिं झीसं यक्व त्रास कायेगु नं बांलाःगु खँ मखु। थौं वय्कः नेपालय् छम्ह लोकंह्वाःम्ह कासाकर्मी नयना शाक्य खः। लच्छि न्ह्यः नयना जक मखु, वय्कःया जहान विकास शाही व वय्कःया काय् भाजु इभानयात नं कोरोना भाइरसं दुःख ब्यूगु खः। नयनाया जहान विकास नं छम्ह कासाकर्मी हे खः। वय्कः नेपाःया महिला राष्ट्रिय बास्केटबल टिमया प्रशिक्षक खः। नयनाया थप परिचय बीमाःसा वय्कः पौडी स्विमिङ कासाया नेपाःया छम्ह आइडल खः धकाः धाःसा पाइ मखु। धाःसा नेपालय् म्हितीगु दकलय् तःधंगु स्वंगू खेल मेला, ओलम्पिक, एसियाड व साग, फुक्क स्वंगू खेल मेला नेपालया प्रतिनिधित्व नयनां याये धुंकूगु दु। अथे पौडीलय् नयनां यक्व कीर्तिमान नं दय्कूगु दु। जस्तै, 2055 सालय् जूगु राष्ट्रिय खेलकुदय् 15 दँ दुम्ह नयना चाहिँ फुक्क गुंगू इभेन्टय् स्वर्ण पदक त्याकाः चाहिँ वय्कः अचानक हे नेपालय् छम्ह जलपरी कथं हिट जुल। वयां लिपा नयना चाहिँ कासा ख्यलय् गुबलें लिफः मच्वः। जस्तै अले नयना चाहिँ सन् 1998 बैंकक एसियाड जुल। सन् 2002 इलय् बुसान एसियाडय् नं नेपालया प्रतिनिधित्व यानादिल। अथे नयना छकः पौढीया चाहिँ वर्ल्ड च्याम्पियनसिप नं म्हितीगु दु। नयना चाहिँ सागय् जक प्यंगू संस्करण म्हितल। अथे नयना दक्षिण एसियाली खेलकुदय् चाहिँ सागय् दकलय् न्हापां स्वर्ण पदक त्याकेत ताःलाःम्ह छम्ह नेपाःया पौढी कासामि नं खः। वय्कलं ओलम्पिकया जन्मभूमि एथेन्सय् जूगु ओलम्पिकय् नं ब्वति कयादीगु नं दु। ओलम्पिक म्हितीगु सौभाग्य म्हो हे जक कासामितय्त दइ। नयना ओलम्पिक म्हितीगु अनुभव दुम्ह अथे छम्ह भाग्यमानी कासामि धाःसा पाइ मखु। पौढी कासामि जक धाःसा नयनाया परिचय अझ नं पूवनी मखु। छाय्धाःसा पौढी कासामि जीवन लिपा वय्कलं बास्केटबल नं म्हितादिल। बास्केटबल म्हितीगु जक मखु, वय्कः बास्केटबलया राष्ट्रिय पुचःया सदस्य नं जुयादिल। अले लिपा नेपाःया बास्केटबल टिमया नेतृत्व नं यानादिल। वय्कलं बास्केटबलया नं यक्व अन्तर्राष्ट्रिय कासा नं म्हितागु दु। वय्कलं इन्चन एसिया गेमय् बास्केटबलय् नेपालया प्रतिनिधित्व नं यानादिल। थथे निगू कासाय् नेपालया प्रतिनिधित्व याःम्ह दुर्लभ कासामि खः नयना। आः वय्कः राष्ट्रिय खेलकुद परिषदया सहायक प्रशिक्षक, सहायक पौढी प्रशिक्षक कथं चाहिँ कासा ख्यलय् संलग्न जुयाच्वंगु दु। नेपालय् दक्षिण न्ह्यः जूगु साग खेलकुदय् गौरिका सिंहं चाहिँ प्यंगू स्वर्ण, निगू रजत व निगू कांस्य पदक छगू ऐतिहासिक क्यने ज्या क्यन। वय्कः सागय् चाहिँ गौरिकाया प्रशिक्षक मध्ये छम्ह प्रशिक्षक नं खः। पौढी ख्यलय् थुलिमछि नां कमय् याःम्ह नेवाः म्ह्याय्मचा नयनालिसे कोरोना संक्रमित जुसेंनिसें थ्व ल्वय्‌यात चाहिँ त्याकूगु ई तकया अनुभवनिसें वय्कःया कासा जीवन व पौढी कासा बारे नं खँ ल्हायेगु कुतः यायेगु जुइ। आः नयना शाक्ययात नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया फेसबुक लाइभय् लसकुस याये। नयना, छित नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया फेसबुक लाइभय् लसकुस दु। यक्व यक्व सुभाय् दाइ। नयना, दकलय् न्हापां ला कोरोना मुक्त जुयादिल ला। उके यक्व यक्व भिंतुना नं बियाच्वना। पक्का निंतिं कोरोना संक्रमित जुइ धुंकाःया ई सायद अःपु मजुल जुइ। छाय् अझ झी विकास व काय् भाजु नं खने दये धुंकाः ला छित लाःगु तनाव न्ह्याम्हेस्यां नं थुइके फइ, जिमिसं नं अनुभव याये फु। दकलय् न्हापां ला नयनाया परिवार चाहिँ गय् कोरोनाया थें चपेटाय् लात, व हे छकः धयादिसँ ले। ए, सुरुइ चाहिँ जिमु पति व रेन्टय् च्वंम्ह, जिमु निगू सटर रेन्टय् बियातःगु दु। अले व रेन्टय् च्वंपिन्त चाहिँ पहिला चाहिँ देखा परे जू मखु ला। अले सुरुइ चाहिँ जिपिं ला दकलय् च्वय् च्वनाच्वना, अले क्वय् च्वंपिं जुइ धुंकाः चाहिँ इपिं चाहिँ टेस्ट याकल पहिला मखु ला। अले टेस्ट याये धुंकाः चाहिँ जिमु नं दक्वसिगु हे वडा चाहिँ पहिला टेस्ट याःगु खः। टेस्ट याये धुंकाः चाहिँ पहिला जिमु नेगेटिभ हे वल। अले नेगेटिभ हे वल। अले हानं मेपिं सेकेन्ड फ्लोरय् च्वंपिनिगु नं टेस्ट दक्वयु हे का, बालं च्वंपिं दक्वयु हे टेस्ट याये धुंकाः चाहिँ सेकेन्ड फ्लोरय् नं हानं निम्हेसित पोजिटिभ खनेदल। अले पोजिटिभ खनेदल। व हे खनेदयेगु सिलसिला विकासं चाहिँ व इमित, इमिगु रिजल्ट स्वयेगु हेल्प याःबलय् चाहिँ सुरुइ चाहिँ विकास चाहिँ व सरे जुल थें त व चाहिँ व जुल का। अले अन सरे जुल थें जितः शंका वं अन हे। मखुसा ला गनं वनेगु हे मरु, जिपिं बाबु जिपिं दक्व सेफ हे जुयाच्वनाच्वनागु खः। अले व जुइ धुंकाः अचानक हे अले जिमु छेँय् छ जनात पोजिटिभ वल का। अले उयु निन्हु बाद विकास, जि चाहिँ थन, अले थन आः भचा च्वने ठीक जुइ मखु धयाः जि चाहिँ मम्मीयु छेँय् वना। अले व छेँय् वनेगु दुने विकास चाहिँ भचा ज्वरो थें, भचा मफु थें जुल का। अले व जुइ धुंकाः हे व चाहिँ तुरुन्तै क्वारेन्टाइनय् च्वन व चाहिँ। अले जि चाहिँ मम्मीयु छेँय् वना। अले छेँय् वने धुंकाः, छेँय् वनाः निन्हु दये धुंकाः विकास चाहिँ भचा मफुत। मफये धुंकाः चाहिँ विकासयु चाहिँ पिने युएसए छम्ह पासा दु, रोशनलाल श्रेष्ठ धाइम्ह। वं चाहिँ थ्व हे यो कोभिडयु चाहिँ रिसर्च यानाच्वनाच्वं। अले व नाप खँ ल्हाये धुंकाः चाहिँ विकाससित चाहिँ वं आः टेस्ट याये धुंकूसां हानं छकः टेस्ट याये माः थें च्वं, छाय्‌कि छंगु पति व रोगयु पति व शंका जू दु, व सेम व हे कोभिडयु थें च्वं धयाः चाहिँ अले विकासं चाहिँ इमिडिएटली वनाः चाहिँ टेस्ट याकल। अले टेस्ट याये धुंकाः चाहिँ उयु चाहिँ पोजिटिभ खनेदल। अले जि ममियु छेँय् वनाः निन्हु दय्‌काः जितः नं भचा मफु थें जुल। जि नं निन्हु विक जू थें, ज्वरो थें जुल, जिं चेक मयाना, तर जितः चाहिँ भचा मफु थें जुल। अले मफु जू धुंकाः चाहिँ जितः नं विकासं चाहिँ छ नं छकः टेस्ट याना स्व, हानं छकः अन याये धुंकूसा धयाः जि नं व विकासं टेस्ट याउ कन्हय् खुन्हु हे वनाः टेस्ट याये धुंकाः चाहिँ जि नं पोजिटिभ खनेदल। जि पोजिटिभ खनेदये धुंकाः चाहिँ जि सिक्क आत्ते जुल का पहिला चाहिँ। आः छु याउ, आः जि ला थुके वया, थुके वये धुंकाः ला आः जि ला निन्हु स्वन्हु च्वने धुन अन। च्वने धुंकाः ला आः जितः पोजिटिभ वःसिनं ला आः मेपिं नं ला पोजिटिभ हे खनेदइ जुइ धयाः जि ला सिक्क आत्ते जुल। अले जि हानं निम्ह मचा, मचा नं नापं तयातयागु मखु ला। अले जि ला सिक्क आत्ते जुल, छु याउ, छु याउ, जि ला छुं हे दिमागं ज्या हे मयात का। अले व जुइ धुंकाः तुरुन्त हे जिं बाबुपिन्त निम्हय्‌सितं नं चेक याके छ्वया का। अले चेक याके छ्वया, चेक याउ दिनय् रिजल्ट हे मवः। अले थुके विकासयु छेँय् नं बाकी मांपिं दु, बाकी छेँयु सदस्यपिन्त नं चेक याके छ्वया। अले बाबुपिनिगु रिजल्ट बहनी न्ह्यः हे मवः दला। आः छु जुइ धयाः जु। आः न्यना जक ला, पहिला ला ख्वया हे बिते जुल का व दिं ला जिउ ला। आः छु याउ मचा जुल कि छु याउ, थःयु ला पीर हे मरु, मचायात जिं धयाः छु याउ आः चिधंगः मखु ला, नकतिनि 3 वर्ष तक दौ। अले जुल कन्हय् खुन्हु रिपोर्ट वःबलय् ला छम्ह बाबुयात पोजिटिभ, छम्हय्‌सित चाहिँ नेगेटिभ वल। अले वये धुंकाः अले उलि तुरुन्तै व नेगेटिभ जूम्ह जिगु तःधिकःम्ह काय्‌यात चाहिँ जिं अले निनिम्हय्‌सित छ्वयाबिया। मचायात चाहिँ जिं छन्हु हे छेँय् तया। अले जिपिं स्वम्ह पोजिटिभ वल, बाकी छेँयु सदस्यपिं नं नेगेटिभ हे वल। अले इमित चाहिँ मेगु छेँय्, जिमिगु मेगु छेँय्, अन मेपिं छेँय् चाहिँ सिफ्ट यानाबिया। अले जिपिं स्वम्ह चाहिँ थन क्वारेन्टिनय् च्वनागु का। अय् जुल का। आइसोलेसन च्वनादिल का। आइसोलेसन। धाइबिथे नयनाया निम्ह बाबु चाहिँ ट्विन्स खः का ला? हजुर। छिसं व नयना चाहिँ छिसं चाहिँ परिवारं कोरोना संक्रमण जूगु खँ चाहिँ सुस्का मदी मखु ला। सामाजिक सञ्जालय् सेयर यानादिल। कोरोना जुल कि चाहिँ झी समाजय् छि छि दूर दूर याइ उले व यानाच्वंगु इलय् थःपिन्सं थें सार्वजनिक रूपं हे कोरोना संक्रमित जुल धकाः झीसं नयना चाहिँ खुलासा यानादिल मखु ला। ओके, छुं उद्देश्य दु, छुं अथे सन्देश बियु किसिमं तयादियो कि? हजुर, हजुर। जि चाहिँ पहिला पहिला जि मजूबलय् पहिला नं जिं गुलि केसहरू फेसबुकय् खना मखु ला। अले जि म्हस्यूपिं हे गुलि दु, उहाँहरूले चाहिँ छु धाइ, सेयर मयाः का, थःत हे नाप तल मखु ला। अले जिं चाहिँ छु इन्टेन्सन तयु धाःसा, जितः जुल ठीक जू मखु ला, जितः छु जुल, छु मजू मखु ला धाइ चिज जिं सेयर याःसा जक जितः मोटिभेसन नं जुइ मखु ला। प्लस जिं सीकि गुलि गुलि थासं हेल्प नं वइ मखु ला। अले जिउ थःलिसे जक तया जितः थथे जुल धया क्वथाय् सुंक च्वनाच्वनागु सट्टा ला जितः थथे जुल, आः थथे जुसे जिं छु याये माली मखु ला, गय् याये माली, मनूतय्‌सं जितः खना मखु ला, आः थ्व धयागु सुस्केगु खँ हे मखु फर्स्टय् ला, सुस्कां छुं फाइदा हे मरु मखु ला। आः सेयर याःसा जक धकाः हेल्प नं वइ, मोटिभेसन नं वइ मखु ला। आः थ्व जुल धया क्वथाय् जक च्वनाच्वन धाःसा झन हे दिमागय् असर जुइ मखु ला। थुके सबभन्दा पहिला ला प्यानिक याये मजिल झीसं, जुन जिं याना प्यानिक सुरुइ। सुरुइ जुल धायेबलय् जि चाहिँ मचायात ए जुल धया चाहिँ जि सिक्क प्यानिक याना, न्हिच्छि ला जि ख्वया हे जक बिते जुल बहनी ला। अले जिं एक सोचे याना, आः जि थौ सोसाइटी जि भचा मनूतय्‌सं त म्ह नं स्यू, जि तल धाये मनूत मोटिभेसन नं जुइ, सी नं, सुस्क्यु सट्टा थ्व सेयर याना बरु मनूतय्‌सं नाप खँ ल्हाना छु याना जुइ झीत मखु ला। थ्व जुइ धुंकाः छु छु यायेमाः। अले पिने नं हेल्प नं वइ, आः थथे या, अय् या धाइ, आः थः जक तइतल धया चाहिँ मज्यू। अले जिं उकेंलि चाहिँ मनूतय्‌त मोटिभेट नं यायेत, अले सीके नं माः, आः थ्व सीका छुं जुइ, छ्या छ्या थुथु याये ला थुके खँ हे मरु, थुके थुथु यायेमाः जरुरत हे मरु, जबकि दक्वस्यां स्यू थ्व जुइ दु, थ्व धयागु न्ह्याम्हस्यां नं जुइ फु मखु ला। उकिं जिं सचेत जुइमाः मखु ला, सेयर यायेमाः, सेयर याये धायेवं एक मेपिनिगु नं खँ झीसं सी, झीगु खँ नं सेयर याये दइ। अले झीसं नं छु छु याये ज्यू, मज्यू, मखु ला, अले जिं छु छु याना लंका, जितः छु छु जुल धाये मनूतय्सं सिल धायेबलय् झी बांलाइ नि चा, मखु ला। उकेलिं चाहिँ जिं सेयर यानागु इन्टेन्सन चाहिँ व का जिं। उके यक्व फाइदा नं जुल, मखु ला, यक्व फोन नं वल द ला। फोन नं यक्व वल, जिं सेयर यायेत ला मनूतय्सं द यक्व फोन नं यात, फोन याना खँ ल्हाये दत, जिगु फिलिङ सेयर याये दत, मखु ला, आः ग्याना च्वनेमाल, भचा मन आनन्द जुल। आः जिं मधाःगु धाःसा सुनां सी नं मखु, अले जिं धाये नं फइ मखु, याकःसा कोठाय् च्वँ, होइन, क्वारेन्टाइनय् च्वँ, अले एक्लै जक मचा नाप, मखु ला, व जुइ मखु नि सा, मखु ला, भचा सेयर यात धाःगु ला बांलाइ नि। उकिं बां लात, अले मनूतय्सं यक्व मोटिभेट नं जुल, अले यक्वस्यां अप्रिसिएट नं यात छु द। जिं चाहिँ सेयर यानागु रिजन चाहिँ मेन व खः। ठीक। छिसं सेयर नं यानादिल, मखु ला, पोजिटिभ भाइब्स हे वल का धयादिल। आः पासापिन्सं ला फोन नं यानादिल धयादिल, मखु ला, मखुपिन्सं। जिं न्यनेत्यनागु खास चाहिँ थ्व हे खः कि कोरोना पोजिटिभ जुइसा चाहिँ समाज, पासापिनिगु साथ चाहिँ गुलि दत छित, मखु ला। इमिसं चाहिँ नयाँ नयाँ परिवारयात गय्गु नजरं स्वल, पासापिं बाहेक नं समाज नं दु, सोसाइटी दु, अले मेमेपिं, थ्व झी छिमेकी दइ, यां तयां फुक्क, थ्व सोसाइटी। अले ओके, वय् कोरोना भाइरस संक्रमित चाहिँ थ्व समाजं गय्गु नजरं स्वइ खनी। थुके भतिचा अझ थःगु अनुभव चाहिँ अझ भचा डिटेलं कनादिसँ ले। दाइ, सुरु जिं सामाजिक सञ्जालय् जिं थ्व तये धुंकाः चाहिँ निम्ह स्वम्हस्यां चाहिँ यक्व हे बांलाउ ला यक्व हे बांलाउ कमेन्ट चाहिँ यक्व हे वल, तर गुलि थः मनूतय्सं नं मखु ला त छाय् तयु ए सोसियल मिडियाय्, कोरोना जुल धयाः छाय् तयु नं धाःगु दु मखु ला। जिं चाहिँ इमित एक्सप्लेन नं याना, थ्व तयु धाये मतलब पब्लिसिटी स्टन्ट मखु थ्व मखु ला। जितः कोरोना जुल धयाः जक खुसी जुयाः तयु मखु थ्व मखु ला। मखु ला, न कि जिं दुःखी जुयाः तयु, न खुसी जुयाः तयु। जिं थ्व सोचे याः तयु कि जिं थौं आः नेपालय् आः जिं खेलकुदलय् लानाच्वनागु नं खः, द यक्वस्यां म्ह नं स्यू मखु ला। जिं तल धायेगु मखु ला। जितः हेल्प नं वइ, जिं गुलि मस्यू खँ नं सी, दक्व स्यूपिन्सं नं थौं थथे या, थ्व थ्व नं, थथे यानाच्वँ, थथे याना या धयाः नं सी। प्लस जिं थःत छु जुयाच्वंगु दु, गय् या धायेगु जि बांलाइ, आः जि अपाय्सकं सेफ जुयाः च्वनाच्वनागु म्ह मखु ला, ला जितः ला जुल धाःसा नि, आः झीगु नेवारी सोसाइटी ला भचा, आः छुं हे जुइ मखु, आः कोरोना सोरोना धयाः थ्व साधारण रुघाखोकी जक खः, अय् नं न्यना दु जिं मखु ला, छुं हे जुइ मखु धयाः वनीपिन्त नं छगू सिख खः छु। सेफ हे जुयाः ला सेफ मजू धाःसा नि मखु ला। आः अथे छुं हे जुइ मखु थ्व धयाः वनीपिं ला झन ला ग्यानापु नि। आः झी गुलिपिन्त उखुन्हु मजूपिन्त नं गुलिपिन्त जुयाच्वंगु दु, गुलि फोन वये धुंकल द मखु ला। छं थय् जूबलय् छु याना, छु नया, छं गय् यानाः पोजिटिभ जुयाः च्वना छ, मखु ला, छं माइन्डय् छु छु वल, छन्त छु छु जुल। आः जिं मतःगु धाःसा ला जिं थय् खँ सेयर हे याये फइ मखु, थौं प्रजित दाइ नं द थन सःता, थ्व सेयर हे याये खनी मखु, जिं मधाःगु धाःसा। मखु ला, आः थ्व हे स्वयाः नं मनूतय्सं गुलि व जुइ नि सा, ए, थुइत नं जू खनी, थ्व नं थथे याःगु खनी, मखु ला, थथे यायेमाः, छु छु त्वनेमाः, छु छु यायेमाः, सरसफाइ गय् यानाः ध्यान ब्यू, चिर्घः मचायात जुयाच्वंगु दु। आः व चिर्घः झीस्यां नं चिर्घः बाबुइत गुलिम्हेसित जुयाच्वंगु दु। आः ग्यानाः मधाः जुइ, गुलिम्हेस्यां ला वय् दाइनं धाःथें आः छाय् कोरोना जुल धयाः मधासे ग्यानाः सोसाइटिं छु धाइ, मखु ला, व लिपा हामी जिपिं पिहां वनेबलय् जिमित एक्सेप्ट याइ मखु धयाः ग्यानाः नं मधाःपिं दु। अय् याये म्वाः, अय् जुइ म्वाः, थ्व धयागु झीसं सावधानी बर्ते यानाः बांलाक यात निको नं जुइ, प्लस ग्याये नं म्वाः का। तर लापरवाही यानाः हिरे ज्यू मखु ला। थुइत केयर याये मखु, आः छुं हे जुइ मखु धयाः यःथें वन्यु, पिने पिने वन्यु, सपय् नाप खँ ल्हाये, अय् यात धायेवं ला सरे, सरे, सरे जुयावनी थ्व। आः जिं ला सीके धुंकाः जिं ला परिवारत नं छुट्टै तयाबिया, प्लस जिं सेयर नं याना, मखु ला। आः यासें ला गुलि ला थाहा, मतलब सीकल नि सा मनूतय्सं थथे जुइ खनी। जिं वय् सीकि धयाः जिं तयागु खः, तर जितः नेगेटिभ कमेन्ट नं मवः मखु, भचा नेगेटिभ नं वः, तर जिं इमित चाहिँ थथे यायेमाः, थथे धायेमाः धयाः चाहिँ वय्‌पिन्सं नं थुइका चाहिँ थुइकल का। कन्भिन्स याना। व लिपा वया चाहिँ, लिपा वया चाहिँ वय् मनूतय्सं चाहिँ छं याना चाहिँ बांलात, छं धया, छं धाःगु खः, छं थय् तया बांलात चाहिँ धाः का, जितः चाहिँ ज्यूस। नयना ला हस्पिटलय् नं मवं, होम आइसोलेसनय् च्वंगु जुल मखु ला? नयना परिवार फुक्क। हजुर, हजुर। व हस्पिटल वनीगु कन्डिसन व होम आइसोलेसनय् च्वनीगु कन्डिसन चाहिँ गय् यानाः छुट्याये याना मखु ला? ए, हस्पिटलय् वनेमाः नं खः ला, मखु होम आइसोलेसनय् च्वना हे ठीक जुइगु गथे मनय् वल? अले थें होम आइसोलेसनय् च्वनीबलय् चाहिँ छिसं चाहिँ गय् प्रोटोकल फलो याना मखु ला, उपिन्त, मेपिन्त नं हानं थौंकन्हय् बढे जुयाच्वन, इमित नं छगू शिक्षा जुइमा। अले आइसोलेसन पिरियडय् आः छि स्वम्ह स्वम्ह दु, अझ छम्ह जक मखु, बाबु दु मखु ला, विकास दु। छुं समस्या वल कि, नयनयात जुल, विकासयात जुल, बाबुयात छुं समस्या जुल कि, समस्या वःसा गय् याना भचा थःगु ट्रिटमेन्ट याना, थुकिया नं भतिचा अनुभव कनादिसँ ले। थ्व सुरु चाहिँ जिमि स्वम्हसितं जुल, मखु ला, स्वम्हसितं चाहिँ पोजिटिभ जुइ धुंकाः जिमि चाहिँ पहिला जिमि विकासया पासा डाक्टर रोशनलाल श्रेष्ठ नाप चाहिँ जिमिसं सल्लाह कया, मखु ला। आः जिमि स्वम्ह पोजिटिभ स्वम्ह नाप च्वने ज्यू कि मज्यू धयाः नं जिमित मस्यू पहिला। अले उखे पिने नं खँ ल्हाना, थन च्वंम्ह डाक्टर नाप नं खँ ल्हाना, वं चाहिँ थन हे च्वना ट्रिटमेन्ट, स्वम्ह नाप च्वंसां छुं हे फरक परे जुइ मखु, तर भचा मचायात चाहिँ भचा दूरीलय् तया, भचा मास्क सास्क तया हे च्वनेमाः धयाः धाल। जिमिसं व हे अनुसार याना, मखु ला। अले आः थ्व होम आइसोलेसन चाहिँ आः छित पोजिटिभ खने धुंकाः, मखु ला, अय् थाकु मजू, भचा भचा रुघा, खोकी, मखु ला, अय् एकदमै इन्टेन्स, एकदम ज्वरो चक्क वइच्वनेगु, मखु ला, खोकी लागे जुयाच्वनेगु, सासः ल्हाये थाकु, अय् यक्व मजूसा चाहिँ होम आइसोलेसनय् च्वंसां ज्यू बांलाः, मखु ला। आः भचा यक्व हे थाकुसा जक हस्पिटल एडमिट, हस्पिटलय् वये खः थौंकन्हय् यक्व हे कोभिड पेसेन्ट दये धुंकाः हस्पिटलय् बेड नं मरु आः ला, मखु ला। जिमिसं चाहिँ थन हे च्वना, आः जिमिसं थ्व च्वनेबलय् चाहिँ मेनली थाकु धायेगु चाहिँ सुरुया दिन भचा थाकु खः, भचा विकासया चाहिँ भचा यक्व हे सिम्पटम्स क्यन, मखु ला, जस्तै थुके मेन सिम्पटम्स धायेगु हे बास मदयेगु, टेस्टलेस जुइगु, भचा डायरिया जुइगु, ज्वरो वयेगु, गःपः स्यायेगु। आः थ्व हानं पेसेन्ट नाप अलग अलग खनी छु। थ्व छम्हेसित थ्व हे छकः सिम्पटम्स धायेगु चाहिँ क्यनी मखु, फरक फरक, मखु ला। द चाहिँ टेस्टलेस मजू, द चाहिँ टेस्ट दु, द चाहिँ गःपः स्याउ, भचा रुघा लगे जू। मचाइत त छुं हे सिम्पटम्स हे मक्यं, मचाइत ला अपाय्सकं छुं हे, द चाहिँ भचा छाति भारी जू थें, मखु ला। अले भचा विकनेस जू थें जुल, तर जिमिसं चाहिँ उइत एकदमै पोजिटिभ हे याना चाहिँ ट्याकल याना, जस्तै आः क्वाःलः त्वनेगु झीगु नेवाःतय्सु आः पहिलांनिसें वःगु बेसार पानी, अदुवा, मखु ला, तया त्वनेगु, अले व गुर्जु लः धायेगु, गुर्जु लः नं त्वना, अले सरसफाइलय् ध्यान बियेगु, मखु ला। अले ल्हाः पटक पटक सिला च्वनेगु, अले आः थःत आः छुं जूसा, छुं आः थाकुल धाःसा तुरुन्तै हस्पिटल वनेत अब कन्ट्याक्ट नम्बरहरू दक्व रेडी याना च्वनेमाल, मखु ला, गन वनेगु, गय् वनेगु। आः थाकुइ धायेगु आः मस्यू, 10 दिनसम्म हेर्नुस् धयाः डाक्टरं धाल, 10 दिन तक ला भचा मेन्टली टेन्सन हे जुल नि, मखु ला, 10 दिन भित्रै छुं जुइगु खः कि, मखु ला, थाकुइ खः कि, मस्यू नि सा, आः तक ला छुं हे मजूनि। या, जिमिसं चाहिँ भचा दिमागत थासय् तयाः भचा पोजिटिभ जुयाः छुं जुइ मखु, छुं हे जुइ मखु धयाः झीसं चाहिँ, जि चाहिँ व्यायामहरू याना, मेडिटेसन याना, अले लःहरू घन्टा घन्टा त्वनाच्वनेगु, सरसफाइ यानाच्वनेगु, मचाइत जू खःसा मचाइत ल्हाः सिका च्वनेगु, ल्हाः म्हुतुइ सुतुइ तय्के मखु, क्वलं थिल थिल धायेवं ल्हाः सिका च्वनेगु, मखु ला। अले उत क्वाक्क क्वाक्क नकेगु, आः सावर कायेबलय् नं ख्वाउँ लः नं युज यायेगु मखु, क्वाः लः हे युज यायेगु, मखु ला। अले गुर्जु लः धायेगु नं अब ठिक्क त्वनेगु, त्वनु धायेवं त्वना त्वना यायेगु मखु, त्वनाच्वनेगु। अले पौष्टिक आहार झीत व नयेगु, अले प्लस डाक्टरको सल्लाह अनुसार भचा भिटामिन सप्लिमेन्टत नं जिमिसं नया, उके भिटामिन सी, अले झार जुयाच्वंगु जूसा जिंक, मखु ला, अले भिटामिन डी, अले मचाइत जू खःसा नं भिटामिनया चाहिँ सिरपहरू चाहिँ त्वना, जिमिसं चाहिँ 10 दिन चाहिँ याना, भचा रमाइलो याना भन, दिक्क चाया मखु कि, थथे जुल धया मखु कि, थुचा चाहिँ जिमिसं फाइट ब्याक यायेमाः धया चाहिँ याना चाहिँ जिमिसं चाहिँ 10 दिन चाहिँ कटे याना का याना। वया न्यंत्यनागु खः जिं नं मखु ला, व नयनां धयादिल भचा टेन्सन नं जुल, 10 दिन तक गय् याना च्वनेगु, गय् याना यायेगु, एकदम टेन्सन जुल धाइ। तर जिमिसं थन पिने स्वइबलय् मखु ला, छिगु चाहिँ जुन प्रोटोकल बाहेक नं न्हिच्छि थ्व 10-15 दिन च्वने धइगु नं, थ्व आइसोलेसनय् च्वने धइगु नं, कैदी जीवन बिताये थें खः नि, मखु ला। तर नयनाया, झीसं नयनाया ठ्याक्क उबलय् चाहिँ जिमिसं वाच यानाच्वनागु हिसाबं चाहिँ नयना चाहिँ थः न्हिच्छि नं थः टिकटक भिडियो दय्कादिल ला, विभिन्न पोजिटिभ मेसेजत सोसल साइटय् चाहिँ सेयर यानादिल ला। थःगु मनोबल, थःगु जक मखु, कर्पिनिगु नं मनोबल थकानाच्वंगु चाहिँ जिमिसं खना छु ला। टिकटक भिडियो थुके बारे चाहिँ भचा डिटेल कनादी ला, मतलब टिकटक भिडियो थुके चाहिँ गुलि हेल्प याइ, मखु ला, गय् याना छाय् धाःसा टाइम पास यायेगु छगू, अय्‌बलय् ला टाइम पास यायेगु छगू माध्यम खः नि, मखु ला, मिडियम खः। जस्तै विकास जुल, नयना जुल, एटलिस्ट बाबु तक नं, मखु ला, टिकटक भिडियोलय् थुलि एक्टिभ जुल कि भचा मेपिन्त तक नं उके इन्सपिरेसन जुल छु। उके भचा डिटेल नं थ्व गय् याना वल, अय्‌बलय् नं गय् याना थःगु मनोबल बल्लाका तया गय् याना थःगु, मतलब उबलय् ला याये नं मास्ति मवइफु नि, फ्रस्ट्रेसन जुइफु, मखु ला। तर नयनापिन्सं त गय् याना याना, थ्व गय् याना मनोबल वल नि थथे। दाइ छु जुल धाःसा सुरु निन्हु चाहिँ एकदमै व दिमागय् ह्याङ थें जुल छु, छु जू, अब अचानक दक्वसित पोजिटिभ पोजिटिभ खनेदल हला। छेँ नं दक्व पोजिटिभ, अले जिं चाहिँ छु सोचे धाःसा, आः जुलसा जुल, आः जुल धया स्याड जुया च्वनाच्वनेगु कि झी थुइत फाइट ब्याक यायेगु, मखु ला। आः फाइट ब्याक यायेगु धया ल्वायेगु ला मखु, मखु ला। आः फाइट ब्याक याये मफुसिन ला झीत ला, आः छु याना रमाइलो जुइके फु, मखु ला। आः स्याड जुया, जितः थथे जुल का, छु यायेगु धया न्हिच्छि सोचे यानाच्वनेगु कि, मखु ला, आः रमाइलो यायेगु, आः छु, आः स्वम्ह जक उलिमति जहान दु थासय्, आः स्वम्ह जक छेँय् का। आः उके आः जिगु 3 वर्षया चिधिकःम्ह मचा, उ मचायात ला छुं हे मस्यू। आः उ मचायात ला न्ह्यपुके माल। आः मांबौ ह्याप्पी जुयाच्वंसा मचा नं रहर लगे जुयाच्वनी। आः जि स्याड जुया, विकास स्याड जुयाच्वंसा उ मचाया दिमाग झन छु जुइ? मखु ला, अय्‌ला मनू छेँ नं अप्पाय् खागु छेँय् आः स्वम्ह जक दक्व आः उखे छेँय् सिफ्ट जुइ धुंकल। मचां नं आः गन वं धया न्यनी न्हिच्छि। धाःसिन उइत ला इन्भल्भमेन्ट याये माल। धाःसिन ला जिं गुबलें मचायात आर्ट याका, मचायात रेगुलर उयो अनलाइन क्लासेस जुइ, मचायात रेगुलर अनलाइन क्लासेस जिं तया, मखु ला, हेल्दी फुड नया। अले टिकटक चाहिँ गयो धाःसा दाइ टिकटक जि पहिलांनिसें टिकटक दय्‌के मास्ति वत। द अथे च्वनाच्वने मास्ति वत। जि छुं न छुं चाहिँ याना हे च्वना छु। आः स्विमिङ, उखुन्हु लकडाउन आः छेँ, छेँ, छेँ जुल, साफ गेम सिधये धुंकाः जि ला छेँयु छेँ गन मवना। मचायात उखुन्हु साफ गेम सिधय्‌काः टाइम नं बी मखं, मखु ला। अले छेँ च्वनाच्वना। अले छेँ च्वना जि ला टिकटक एकदमै दय्‌के माः, द चाहिँ न्ह्यइपुसे च्वं, न्ह्यइपुसे च्वं, न्ह्यइपुसे च्वंके मास्ति वः छु, न्ह्यागुसां जि च्वंक च्वनाच्वने मास्ति मवः। अले उकेंलि विकास चाहिँ टिकटक दय्‌कि धाल कि चाहिँ छ्यनय् ल्हाः तय्‌का वं चाहिँ म्हाः धाइका। जिकः छगू टिकटक दय्‌के वा पहिला पहिला धाःसां व चाहिँ म्हाः हे धाइका। ए, छिपिं दय्‌कि द म्हाः धाइम्ह। अले लिपा चाहिँ झीपिं छेँ धुंकाः छं ट्राई हे मयाना गयो न्ह्यइपुसे माइन्ड हे फ्रेस जुइ। बांलाक युज याना यास धकाः न्ह्यइपुसे च्वनी, मनूतय्‌सं स्वयेस नं, थः नं तया कर्पिन्त नं इन्जोय याइ धाःसा why not, होइन? तये माल नि, मखु ला, न्ह्यइपुसे च्वंकेगु। आः झी छु, कोरोना जुल धया छु, स्याड जुया, जि स्याड स्याड तये ला, जि ला अय् मफु, जि ला अय् तये माः, जि ला न्ह्यइपुसे च्वं, मनूतय्‌सं स्वये स्वये जुइमाः, मखु ला, इपिं ला न्ह्यइपुसे च्वंक च्वंक च्वंक, आः मग्याः खनी, झी नं थथे याना फाइट ब्याक यायेमाः, झी नं थथे याना च्वनेमाः, स्याड जुया च्वने मखु धया उकेंलि चाहिँ जिं क्वा, आः छगू टिकटक दय्‌के माल का धया, अले जिमिसं चाहिँ न्ह्यइपुसे च्वंकेत, आः थः नं माइन्ड फ्रेस, कर्पिन्त, जूपिन्त नं माइन्ड फ्रेस धया चाहिँ जिमिसं चाहिँ, अले जिं चाहिँ टिकटक दय्‌कू का। अले टिकटक तया व दक्वसियां स्वल नं, न्ह्यइपुसे नं च्वन, यक्व हे फिडब्याक वल, गयो न्ह्यइपुसे च्वं, मखु ला, गयो छखे मग्याः, जिमि नं ए या धया गुलिस्यां हे तः का। व तया चाहिँ जितः एकदम खुसी का। मखु ला। आः खुसी उके छु टिकटक तया छुं नराम्रो जू नं मखु, न्ह्यइपुसे च्वं, दक्वस्यां अप्रिसिएट या, दक्वस्यां न्ह्यइपुसे च्वंक स्वल, स्याड जुयाच्वंपिं नं एकछिन न्हिल, व हे खः नि तःधंगु चिज, मखु ला। तया, छुं तया, छुं मनू, दक्व मनू ह्याप्पी जुइ धाःसा why not धया चाहिँ जिं चाहिँ अय् याना दिन कटे याना का जिं। स्याड जुया कटे मयाना छन्हु नं, व निन्हु सिधये धुंकाः चाहिँ ह्याप्पी हे जुया कटे याना, ह्याप्पी हे जुया जिमिसं फाइट ब्याक याना। अय्‌सा नयना चाहिँ मखु ला छु, कोरोना संक्रमितया अनुभव कायेगु हिसाबं चाहिँ मेपिन्त सल्लाह बीमाःसा छु धयादी ले? जस्तै कोरोना संक्रमित जुल धाःसा थथे याना मनोबल काये खः कि अझ मेमेगु नं छुं उपाय दु कि, छुं सन्देश दु? कोरोना जुल त जुल, मखु ला, आः पोजिटिभ खनेदल, पोजिटिभ खनेदया छु धाये? आः पोजिटिभ खनेदल धया च्वनु सात, आः छु छु याना ठीक जुइ? उकिया लागि सबभन्दा पहिला आः बांलाक नये माल, मखु ला, आः छु छु, डाक्टर नाप सल्लाह काये माल, सल्लाह काये क्वारेन्टिनय् च्वने माल, मखु ला, याकःचा जूसां याकःचा मनोबल उच्च याये माल छु न्ह्यागुसां प्यानिक याये मजिल। जि चाहिँ सुरुया दिनय् चाहिँ जि सिक्क ग्याः, ग्याः चाहिँ मचायात जुल धया ग्याः जि खास, जितः जुल धया मखु, मचायात जूनि ग्याः। अब दक्व प्यारेन्ट्स यक्व मचातय्त नं जुयाच्वंगु दु, दक्व नं व हे खना ग्याः चाहिँ म्वाः, डाक्टरया सल्लाह काये धुंकाः चाहिँ छु धाःगु दु, झीके स्वयां नं बढी चाहिँ झी मचातय्के चाहिँ इम्युनिटी पावर दइ हं, इमित झीगु स्वयां नं लड्ने क्षमता चाहिँ इपिं नाप दइ हं। उकिं अपाय्सकं सुइतं जू जू धाःसा अपाय्सकं टेन्सन काये म्वाः, मखु ला। मेन चाहिँ प्यानिक याये मजिल, मखु ला। स्ट्रङ जुयाः चाहिँ उइत चाहिँ छु यानाः आनन्द वः थःपिन्त, मखु ला। जिं थें टिकटक हे दय्केमाः धाइ मखु। फिल्म स्वये फु, म्ये हाले फु, मखु ला, एक्ट याये फु, मखु ला, न्ह्यागु नं याये फु नि, व्यायाम याये फु, मेडिटेसन याये फु, व हे यायेमाः धाइ मखु। थःत छु यानाः खुसी लगे जुइ, थःत छु यानाः मन आनन्द जुइ, व चिज चाहिँ यायेमाः धाइ चाहिँ जिगु। प्लस आः बांलाक नये माल, बांलाक त्वने माल, सरसफाइलय् ध्यान बी माल। व यात धायेगु चाहिँ छुं हे जुइ मखु छु। झीसं इजिली थ्व कोरोना नाप चाहिँ फाइट ब्याक याये फु का। जिगु सजेसन चाहिँ व हे का। एकदम बांलाः सजेसन बियादिल नयना। जस्तै नयना छम्ह सहकर्मी नं जुल मखु ला। नेपाली खेलकुद क्षेत्रय् यक्व खेलाडीत, यक्व कासामित, खेलकर्मीत यक्व संक्रमित नं जुयाच्वंगु दु, अले रिकभर नं जुयाच्वंगु दु मखु ला। द चाहिँ न्यने मास्ति छु धाःसा, नयनाया छगू थःगु छगू एक्सपिरियन्स हिसाबं नर्मली खेलाडीत स्पोर्ट्सय् लगे जूपिं ला अप्वः भचा एक्सरसाइज जुल, फिट जुल ला। कासामि थ्व स्पोर्ट्सय् लगे खेलाडीत चाहिँ फिट जुइगु जुलिं चाहिँ स्वस्थ, मतलब फिट जुइगु जुलिं कोरोनायात अःपुक त्याके फइ थें, त्याके फइ धाःसा पाइ ला? थ्व चाहिँ भचा द चाहिँ छु लगे जू धाःसा थ्व चाहिँ it's all about immunity power दयेमाः धयाः धाइच्वंगु दु मेन ला मखु ला। जिपिं खेलाडीत चाहिँ भचा मेपिंस्यां चाहिँ भचा उके पावर दइ थें दच्वं, छाय्धाःसा जिपिं पहिलांनिसें नयेगु छेँ, नयेगु, त्वनेगु, एक्सरसाइज यायेगु दक्व यानाच्वनापिं खः जिपिं मखु ला। धाःसा नि व पावर जिमिके नर्मल मनूतय्के स्यां जिमिके भचा अप्वः दइ। अले व मनोबल नं जिमिके चाहिँ व फेस यानाच्वनागु दु नि जिमिसं चाहिँ गुगुं गुगुं गेमय् वनेबलय् मखु ला, व नं एट्याच जुइ नि व नाप। सो, व चाहिँ भचा दइ, तर नर्मल मनूके व दइ मखु धाइ नं मखु, मखु ला। व हे ला खः नि टेस्ट, मखु ला, व कोभिड जुल, मखु ला धया। व हे खः छु, मेन्टली स्ट्रङ जुइमाल, नयेगु बांलाके माल। उकेली ला स्पोर्ट्सय् लाःपिं धाइ नि, पहिलांनिसें नयेगु बांलात धायेगु, जुन रोग नाप नं लडे याये फइ छु। झीगु नेवारी, मेमेपिं नर्मल मनूतय्सं चाहिँ थ्व चिजय् चाहिँ भचा ध्यान बी मखु छु। जस्तै सप्लिमेन्ट नयेगु, अले खाना बांलाक नयेगु, मखु ला। ए जुइ मखु छु। आः नि जिमिगु ला त्योहारहरू वल धायेगु नं जिमि ला ठिक्क मात्रां जक नइ नि। झी नेवारी भचा ला यक्व नयेगु, मखु ला, भोज भतेरे व चिल्लोहरू जुल, मखु ला, बढी नयेगु जुइ, जिमिगु चाहिँ व जुइ मखु का। जिमिगु चाहिँ न्ह्याबलें नं नयेगु चाहिँ एकदमै ब्यालेन्स हे दइ, मखु ला। अले इम्युनिटी बढे जुइगु पावर नं जिमिसं पहिलांनिसें नयातयागुलिं आः वया चाहिँ व चाहिँ एकदम युजफुल जुइ। आः नर्मल मनूतय्सं अय् चिजय् ध्यान बी मखु का। झन् न्ह्यागु नं नयेगु, मखु ला, ब्यालेन्स जुइ मखु, एक्सरसाइज नं जिमिसं गुलि याये, नर्मल मनूपिन्सं उलि याइ मखु का। भन्नाले गुलि ला भ्याये जुइ मखु जि छेँ ज्या याना, मखु ला। अले गुलि ला याइ हे मखु, गुलि ला सी हे मखु, यायेमाः धया, है, मखु ला। गुलित ला इम्युनिटी पावर धायेगु छुं हे नं सी मखु नि थन, मखु ला। उकिं चाहिँ व मसियाः नं चाहिँ नर्मल व जिमिगु चाहिँ डिफरेन्सेस चाहिँ अन जुइ धया चाहिँ जितः लगे। उकिं चाहिँ खाना चाहिँ ध्यान बीमाः, ध्यान बीमाः। स्पोर्ट्स चाहिँ लगे, स्पोर्ट्स चाहिँ लगे भतिचा छौ चाहिँ भतिचा छौ स्पेस चाहिँ फाइदा दइ ला, छाय् धाःसा प्रेसर ह्यान्डल याये जुल, फिटनेस हिसाबं, मखु ला, दैनिक जीवन धानी, आहार विहार फुक्कं चाहिँ, उके चाहिँ एकदम नयना चाहिँ एकदम थःगु खँ कनादिल बांलाक। व छित चाहिँ थ्व स्पोर्ट्स फर्टिलिटी जुन नि, जुन खेल क्षेत्र, थ्व कोरोना जूबलय् चाहिँ गुलि केयरिङ क्यन, मखु ला, खेल स्पोर्ट्स फर्टिलिटी गुलि नयना केयरिङ यात, कल, मेसेज गुलि वल, व छकः नं धयादिसँ ले। ए, स्पोर्ट्सलय् ला जिगु यक्व हे फोन, स्पोर्ट्स बढी ला उखें हे फोन वः द, मखु ला। सब मोटिभेसन यायेत धाः फोन याना थें जुल, ग्यायेमाः, छं स्यू स्यू, ग्यायेमाः, मखु ला। तर द चाहिँ च्वय् च्वंपिन्सं चाहिँ जिगु खेलाडी सहकर्मी, जिगु कोचेसत, अले तले तःधंपिन्सं नं यक्व हे फोन याना हः द, मखु ला। गय् च्वं, गथे च्वं, ग्यायेमाः, थथे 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 याना धया यक्व हे सजेसन वः का द। उकेली नं यक्व हे मोटिभेट जुया जि। उकेली नं जिं व तयु एकदमै बांलात थें फिल जू का। जि मतःसा द सुनां मोटिभेट याइ, मखु ला, जि सुनाप खँ ल्हाये, सुनाप सेयर याये, ग्यानाः जि सुइत मधासे च्वंसा सुनाप खँ नं ल्हाये खनी मखु, मखु ला, जि धाये मखु, नं थथे धाइ ला, ए धाइ ला धया च्वंसा त व मोटिभेट, एक्स्ट्रा मोटिभेट ला पासापिन्सं दक्वस्यां याना हे जुल नि, रिलेटिभपिन्सं, मखु ला, दक्वस्यां याना हे जितः व बढी मोटिभेट जुल का द चाहिँ। उकिं चाहिँ दक्वसित चाहिँ थन हे मार्फत नं हानं छकः thank you, धन्यवाद धाये मास्ति वः। व जस्तै, जिं चाहिँ व जस्तै पौभा संघ जुल, राष्ट्रिय खेल। हजुर। इमिसं नं भतिचा रेस्पोन्स याके मयाः, छाय् धाःसा जिं चाहिँ थ्व कि मसः धकाः जिं तुं राखे फोन वःगु ला कि मवः, पौडी संघ, निकायत दइ नि सर्वोच्च। हजुर, हजुर। कोरोना संक्रमित। मखु, मखु, या, मया मखु, या, the phone वः, दक्वस्यां, आः जिगु संघय् नं फोन वः, उके परिषद नं, तःधंपिन्सं ओलम्पिक कमिटी नं the phone याना हःगु दु, मखु ला। गय् च्वं, गथे च्वं धया, ठीक जू। पासापिन्सं, विभिन्न संघतय्सं, जिं पहिला ज्या यानागु संघय् नं दक्वस्यां फोन याना हः द, दक्वस्यां न्यना हः। मेपिन्त छु जुल जिं मस्यू, तर द चाहिँ केयर याना दक्वस्यां फोन चाहिँ याना हः का। ठीक जू कि मजू धया। नयाँ व हेलो। हेलो। हजुर दाइ। नेट प्रब्लम जू थें च्वं ला, सट्ट जि। हजुर। ठिकै जू। हजुर दाइ। I am back. Corona भाइरसया थ्व इलय् दुनि, सर्वसाधारणत फुक्क, थ्व मानसिक तनावय् थ्वयागु इलय् चाहिँ स्पोर्ट्स दुनि छगू पोजिटिभ भाइब ब्यूपिं छगू मिडियम जुइ फु नि। नेपाली खेलकुद खँ ल्हाये खःसा एकदम ठप्प हे दु, छुं हे खेलकुद सुरु हे मजू नि। विदेशय् स्वयेगु खःसा चाहिँ थीथी प्रोटोकल एडप्ट यानाः चाहिँ स्पोर्ट्स सुरु नं जुइ धुंकूगु दु ला। नयाँया चाहिँ छु बिचाः दु? नेपाली स्पोर्ट्स सुरु यायेमाःगु टाइम जुल कि अझ नं भचा लखे यायेमाः थें च्वं? जिगु स्विमिङया खँ ल्हाये माःसा ला जिगु लखे म्हितेमाः मखु ला। लखे म्हितेन नं भचा जिमु चाहिँ भचा ग्याम्पु हे ग्याम्पु का, लखे जुल धाये मखु ला, दक्व मिले यायेमात, खेलाडीतय्त नं म्हितकेत रेस्पोन्सिबल सुनां कायेगु, जिपिं ला कोच त जुल मखु ला। सम्बन्धित निकाय चाहिँ गय् याना गथे याना सुरु याःसा जुइ, जस्तै आउटडोर म्हितीपिन्त ला सुरु याःसां जुइ धुंकल, लिबाये धुंकल मखु ला। ट्रेनिङ गुलि तक थथे याना च्वनाच्वनेगु छेँय् मखु ला। थ्व झी कोरोनायात ला झीसं न्यू नर्मल धयाः नापं कयाः झी प्रोटेक्सन युज याना मखु ला, छु याना जुइ मखु ला, सावधानी बर्ते याना ट्रेनिङ चाहिँ स्टार्ट याःसा जुइ धुंकल, मेगु मेगु गेमया। जिमु ला भचा लखे जूगुलिं चाहिँ भचा अझै नं जिमु भचा ग्याम्पु उके मखु ला, उकेत छु छु यायेमाः, छु छु सावधानी अपनय् यायेमाः धयाः दक्व मिले यायेमाःगु तिनि जुयाच्वंगु दु, जिमु नं खँ जुयाच्वंगु दु। मजू मखु, जिमु नं न्हापा अथे दसैँ तिहार सिधये धुंकाः जिमु ट्रेनिङ नं स्टार्ट जुइ जुइ। बाकीपिनिगु नं जुइ धुंकल, जिं खँ न्यनाच्वनागु दु, मखु ला, बिस्तारं सुरु यानाच्वंगु दु सरकारं, जिमु खेलकुद परिषदं, मखु ला, गय् याना गथे याना जुइ धयाः, खेलकुद थ्व चाहिँ सुरु चाहिँ याये ढिला जुइ धुंकल। आः चाहिँ यायेमाः थें च्वं जिं स्वयेबलय् चाहिँ। गुलि तक थथे याना च्वनाच्वनेगु ट्रेनिङ मयासें। थुलिमछि ला ठप्प जुइ धुंकल। आः थ्व वनेगु वइ खः हे मखु दाइ, थ्व कोरोना भाइरस। आः वयाच्वनी, लगे जुयाच्वनी। आः थुइत गय् याना याःसा जुइ धयाः व चिजत चाहिँ सोचे याना चाहिँ सुरु चाहिँ यायेमाः। सुरु चाहिँ यायेमाः। थथे अप्वः थथे खँ वइच्वंगु दु ला। आः थ्व झी नयाँ नयाँ चाहिँ थ्व जुन कोरोनाया झी कोरोना भाइरस संक्रमितया जुल, अले कोरोनाया खँ चाहिँ भचा दिका चाहिँ नयाँ नयाँ खेल जीवन बारे नं भचा भचा खँ ल्हाये मज्यू ला? ज्यू, ज्यू, ज्यू दाइ। नयाँ सिला नेपाली पौडी इतिहास धाये मखु ला, उके चाहिँ छम्ह ल्वःमंके मफइगु हे नां जुइ धुंकूगु ला। छिगु कीर्तिमान नं यक्व हे दु। उके चाहिँ छिगु चाहिँ थ्व खेलय्, थ्व कासाय् चाहिँ पौडी चाहिँ प्रवेश चाहिँ गथे जुल? होला। आः नयना स्विमिङय् प्रवेश याःगु इलय् चाहिँ छम्ह नेवाः मिसा मचायात चाहिँ अझ अःपु चाहिँ थें नं मच्वं। उकिं धाइले छिगु चाहिँ पौडी चाहिँ स्विमिङय् चाहिँ गय् इन्ट्री जुल छकः? इन्ट्री ला जिं पहिला जिगु तता रेशमा शाक्य दिदी नेसनल प्लेयर खः, मखु ला। दिदी पहिला म्हितू। जितः त पहिला खासै यो स्विमिङय् इन्ट्रेस्ट हे मजू। जितः सिक्क ग्याः, आः धाइबलय् झरा जोक हे जुइका थ्व चाहिँ। जितः लः खनाः सिक्क ग्याये मखा। अले जि स्विमिङ पुलय् वन धायेबलय् चाहिँ आः दक्वसियां त अन रुन्छि धयाः सःति का, जि यक्व हे ख्वये छु, आः स्विमिङ म्हिते मखु धयाः ग्यानाः लः खनाः। अले जि काका महेन्द्र शाक्यं चाहिँ द शनिबार शनिबार स्कुल छुट्टीबलय् यंकेगु का। अले जि तता चाहिँ उबलय् नेसनल प्लेयर जुइ धुंकल का, व चाहिँ नेपालय् one of the national player। अले जितः पहिला इन्ट्रेस्ट हे मजू, अले द चाहिँ छिं थ्व नं के, व नं के धयाः यंकेगु मखु ला। अले जि चाहिँ म्हां धयाः यक्व हे ख्वयेगु का दक्वसियां अन द रुन्छि, आः जि त आः थथे जुइ धयाः सोचे मयासें सुनानं। जि खय् कि लः खन कि ग्याः, म्हिते मास्ति मवः। आः हानं यंकाः म्हितके यंके नं द, आः म्हिते म्हां धायेवं। अले जि चाहिँ शनिबार शनिबार वनेगु, अले जि चाहिँ बिस्तारं लखय् यंकल कि त चिचे चिचे यानाः ख्वयेगु छु, अन स्विमिङ पुलय् थर्के जुइक। अले बिस्तारै चाहिँ द आः भचा भचा मग्यासे व चाहिँ इन्ट्रेस्ट जुल छु। अले गुलि वर्ष सुरु याना नयना? जि ला यक्व हे लेट हे याना दाइ। जि ला 8 वर्ष जुल का। तर हे जुइ धुंकल नि। ढिला का। आः इलय् स्वयेगु खःसा ला सिक्क ढिला का। आः ला 2 वर्ष, 3 वर्षलय् मचायात लखय् तइ। आः जिगु नं आः मजू जूसा ला जिगु काय्‌पिन्त नं आः तये धुन जुइ का जिं लखय्। जिगु पालय् ला सिक्क ढिला का। आः उबलय् ला अपाय्‌सकं डेभलप नं मजूनि नि स्विमिङ भचा अब आः थें का। अले जि चाहिँ अले उले वर्ष जि चाहिँ याकनं स्यनागु का, तर ग्याःसां जि 9 वर्ष दये धुंकाः चाहिँ जि पर्फेक्टली वये धुंकल का त। जि नेसनल व ट्रेनिङय् चाहिँ जि च्वने धुंकल का। जि चाहिँ लिपा चाहिँ अपाय्‌सकं म्हिते मास्ति ला मखु, जितः चाहिँ यंकाः हे म्हितकाः हे। अले जि लिपा चाहिँ म्हितेसे धुंकाः चाहिँ यक्व हे इन्ट्रेस्ट जुल का त चाहिँ। अले चाहिँ म्हितेसे धुंकाः चाहिँ जि चाहिँ लिफः मसया, जि अन चाहिँ ट्रेनिङय् च्वना, ट्रेनिङय् च्वने धुंकाः चाहिँ जि फर्स्ट कम्पिटिसन म्हितेबलय् जि त्याकूगु छु। सुरुलय् जि मेडल त्याकू का। अले मेडल त्याये धुंकाः अन वना, अले मेडल काये धुंकाः चाहिँ यक्व न्ह्यपु संका जुल। ए, थथे जुइ खनी का, पत्रिकाय् नं वल मखु ला। पत्रिकाय् थःत खने फोटो वःबलय् चाहिँ अले उकिं लिपा चाहिँ जि एकदमै इन्ट्रेस्ट याः चाहिँ म्हितू का जि चाहिँ। अले पौडी चाहिँ म्हितादिल, लिफः मसया धयादिल मखु ला। अले लिपा पौडीया व यात्रा चाहिँ गथे वन छकः ब्वना धयादिसँ ले। जस्तै आः छिसं ला सागय् म्हितादिल, ओलम्पिक म्हितादिल, वर्ल्ड च्याम्पियनसिप म्हितादिल, एसियाडय् म्हितादिल मखु ला। व धुंकाः चाहिँ जि अले ट्रेनिङ चाहिँ नेसनल, अले व त्याये धुंकाः चाहिँ जि नेसनल टिमय् एन्ट्री जुल। अले नेसनल टिमय् म्हिता, म्हिता, म्हिता जि चाहिँ त्याकां, त्याकां, त्याकां दु वन का। बिचय् बिचय् ड्रप ब्याक नं मजू मखु, बिचय् बिचय् एकदम व हेल्थ वाइज नं जि भचा मफया नं ड्रप नं जू का। अले यहाँ चाहिँ जिमि मां नं यक्व हे सपोर्ट यात का। जि ट्रेनिङय् नेसनल टिमय् च्वने धुंकाः चाहिँ उले चाहिँ जिमि मां का न्ह्याबलें न्ह्याथाय् वंसां मां नाप हे, जिमि मां नं यक्व हे मोटिभेट याइ, जिमि मां नं एक्सरसाइज यंक्यू, स्विमिङ यंक्यू, दक्व हे मां नं याक्यू का द चाहिँ। मां नं चाहिँ यक्व हे आः तक हे नं, आः हे नं जिमि मां नं यक्व हे मोटिभेट याः का द चाहिँ। व मयाःसा जि म्हिती नं मखु जुइ लिपा जुइमा। बिचय् नं जि भचा न्हाय्पंया समस्या जुयाः जि म्हिते मफु। अले उबलय् नं चाहिँ मां नं यक्व हे इन्करेज यानाः जि चाहिँ म्हिता, अले अय्‌यानाः जि चाहिँ नेसनल त्याका, मखु ला, नेसनलय् जि नाइन गोल्ड मेडल हयाः जि रेकर्ड तया, उकिं जि बिस्तारै बिस्तारै एसियन एज ग्रुपय् वना, अन एसियाड वना, ओलम्पिक थ्यन, मखु ला, अले साफ गेमय् गोल्ड नं त्याकला। अले अझै जि म्हिती जुइ, तर बिचय् चाहिँ जि त्वःते माल, व इयर इन्फेक्सन यानाः चाहिँ जि त्वःते माल का। जिगु चाहिँ अझै म्हिती, लिपा चाहिँ द्यः चाहिँ लत लगे जूथें जुल का, जि चाहिँ त्वःते मखु धयाः च्वनाच्वन होला। दक्वसियां जिगु पासापिं दक्वसियां त्वःते धुंकल, जिगु अझै बांलाः, तर जि चाहिँ त्वःते माल, जिगु न्हाय्पंया कारण छाय् धाःसा पहिला पहिला जिपिं स्विमिङ म्हितीबलय् व इयर प्लग धाइगु हे मवःनि, मवःनि ला धाये मखु, अय् तयेमाः धाये मस्यू मखु ला। अले जिं मतयाः यक्व हे लः दुहां वन जिगु न्हाय्पनय्, अले जिगु न्हाय्पं यक्व हे स्यन का। अले स्यने धुंकाः व डाक्टरं चाहिँ लिपा छं आः न्हाय्पनय् लः ला दुसे मज्यू, आः नं दुसे मज्यू जिगु न्हाय्पनय्। दुसे मज्यू, आः छं दुस्याः खेले याये मज्यू। जिं किकिङ जक, किकिङ धाइ धाइ तुति जक संकाः ट्रेनिङ याना जिं 2 वर्ष तक म्हिता। जि फर्स्ट याये मफुत का लिपा बेला। जिगु प्यथाय् का। आ, उबलय् नं च्वल पत्रिका नं नयना शाक्य म्हिते मफुत। आ, जिगु हे नाप दु का व, आ, जिगु समस्या। अले म्हिते मफुत जि सेकेन्ड वयो, थर्ड वयो, फर्स्ट या याये मफु। आ, फर्स्ट यात ला जिं ला ट्रेनिङ याये माल। ट्रेनिङ ला जिं याये मफु, न्हाय्पं नं जुया। अले जि यक्व हे फ्रस्ट्रेट जुया, उकिं जि बास्केटबलय् वना सिधा अले इपिं लिपा। जि स्विमिङ म्हिते मफुत, आ, जितः म्हिते माः, म्हिते मफु, अले जि चाहिँ फिजिकली फिट जुइ माल धया चाहिँ जि चाहिँ अले बास्केटबल ट्रेनिङ याना। बास्केटबल नं हानं जि 1 वर्ष भित्रय् जि नेसनल टिमय् वने धुन छु हानं बास्केटबलय् नं। अले उकिया कभर अप चाहिँ बास्केटबलय् वना जि। अब व स्विमिङय् लःतय् लगे जुल का धयादिल, मखु ला। अले ठ्याक्कै बास्केटबलय् टर्न अराउन्ड जुयादिल। आ, बास्केटबल म्हिता चाहिँ छकः व गुलिया डोमेस्टिक गेमत नं यक्व त्याकाः नेसनल टिमय् वन, मखु ला। थ्व गथे सम्भव जुल? छाय् धाःसा जिमिसं एक च्वना स्वयेबलय् ला थ्व ज्या ला सिके थाकु थें च्वं, मखु ला। व नं निगू गेम म्हिता ठ्याक्क हानं सन्यास काये साथै हानं व पौडी कासाय् निम्ह सन्यास काये साथै बास्केटबल नं सिक्क थाकुगु गेम हानं, अःपुगु गेम मखु। दसले थाकुगु गेम धकाः धाइ बास्केटबल। बास्केटबल चाहिँ द जि आः नं बास्केटबल हे लं। बास्केटबल द पहिला चाहिँ यक्व हे यः छु दाइ। बास्केटबल चाहिँ स्विमिङ सिधये धुंकाः द फुटबल, बास्केटबल धाइके चाहिँ पहिला चाहिँ यः। बास्केटबल चाहिँ जितः एकदमै स्यनेमास्ति गेम मखु ला। अले पहिला जि +2 बाबा बोर्डिङय् ब्वनाच्वनागुबलय् चाहिँ जिगु पासापिं चाहिँ थन पब्लिक युथ हे छु। अले अन हे विकासं चाहिँ अन, व चाहिँ पहिला नेसनल टिमय् व चाहिँ म्हिता च्वंगु का, व नं प्लेयर हे का, जि नं प्लेयर, जि स्विमिङ म्हिता च्वं। अले जि चाहिँ बास्केटबल म्हिता वनेगु धया, स्वः वनेगु धया, न्हिच्छि पब्लिक युथ कलेजय् वनेगु छु। अन हे नापलाःगु का विकासत फर्स्ट टाइम खनागु अन हे का वइत। अले गयो फास्ट ला, अले जिगु पासापिं चाहिँ अन स्यनीगु का। अले जिं चाहिँ थन स्यन धाये, जः चाहिँ न्हाय्‌पनय्‌सं सःती, जि चाहिँ न्हाय्‌पनय्‌सं थ्व बास्केटबल स्यना हे त्वःते। मखु ला, जि चाहिँ उबलय् चाहिँ स्विमिङ पाकिस्तानय् साफ गेम जुयाच्वंगुबलय् का ट्रेनिङ क्याम्पय् थियो। अले बास्केटबलको ट्रेनिङ स्टार्ट भयो, आऊ धया द छम्ह पासां नं, जिगु मिले जूम्ह छम्ह पासां नं फोन यात। आ, जिगु ला साफ गेम ट्रेनिङ जुयाच्वं। अय्‌सां जि थन बास्केटबल म्हिता, अन सिधय्‌का, अन स्विमिङ ट्रेनिङ वनेगु जि, याना स्यनेगु दाइ। 12 बजे, 12 बजे शुद्ध घामय् अन पब्लिक युथय्, जिगु हे हस्बेन्ड स्यनीगु उबलय्, अले व अन वना, जि बास्केटबल अन सिधय्‌का, अले हानं थुके स्विमिङ ट्रेनिङ वनेगु का याना। जि याना स्यनेगु, याना स्यना, अले जि स्विमिङ म्हिताच्वनागु हे बलय् बास्केटबल नं म्हिता वये धुंकल द दाइ। अले जि स्वंगू प्यंगू गेम नं म्हिता, उबलय् चाहिँ मत्या सुरु चाहिँ, मखु ला, जिपिं चाहिँ एभरेज हे पब्लिक युथ कलेजं म्हितेगु, मखु ला। अले लिपा ठ्याक्कै यो स्विमिङ म्हिता म्हिता जिगु न्हाय्‌पं अय् जूबलय् त चाहिँ जितः टर्नओभर उखेपट्टि जुल का। आ, जितः फ्रस्ट्रेसन जुयाच्वं स्विमिङ म्हिते मखना। आ, स्विमिङ म्हिते मखंगु फ्रस्ट्रेसन जिं दक्व उखे लिकाना धाःसा ज्यू का। अले चाहिँ जि चाहिँ बास्केटबलपट्टि, आ, थुके म्हिते मखं, थुके फिटनेस याये, थुके व फिटनेस उखे नं म्हिते, थुके नं म्हिते धया जि चाहिँ उखे म्हिता वनागु का। अले उखे थुके नं म्हिता, थुके चाहिँ जिं लिपा लिपा बांलाक पर्फर्मेन्स बी मफुत। अले लिपा चाहिँ डाक्टरं आ छं न्हाय्‌पं आ म्हिते ज्या मजिल, छं आ रेस्ट हे कायेमाः धाःसिनि। जि चाहिँ थुके चाहिँ अले सन्यास कया, जि चाहिँ उके फ्रस्ट्रेसन, उके आ, उके म्हिते, थुके मखुसा उखे चाहिँ म्हिते धया। जि म्हिते चाहिँ म्हिते माः द धया चाहिँ जि, अले मांनं चाहिँ, मांनं नं म्हिते जाइसा भए, अले जि चाहिँ बास्केटबल वना का। अले बास्केटबल वनाबलय् बास्केटबल नं बिस्तारै जिउपट्टि, उके नं बांलात। हजुर। नयनाया चाहिँ एकदम तारिफ यायेमाःगु खँ धाःसा बास्केटबलय् वनाः बास्केटबलय् गुलि सर्ट टाइमय् नेसनल टिमया सदस्य तक मखु, क्याप्टेन हे जुयादिल, मखु ला। जि बास्केटबलय् नं एकदमै मेहनत याना का, जि थुके धाइ नि, जि थुके म्हिते मखु फ्रस्ट्रेसन थुके काना धाःथें। हजुर। मखु, 1-2 वर्ष हे नेसनल टिमय् नं मतलब एक स्वयेबलय् ला कि नयनाया सुपर पावर हे बास्केटबल। नर्मली ला बचांनिसें म्हिता तिनि व नेसनल टिम यात्रा सिक्क थाकु नि सा। व दसले मध्ये तारिफ याये योग्य खँ। नयनायात दु नि, ठीक हे छु। अले नयना दु नि, नयना ला ओलम्पिकय् नं म्हितल। एसियन गेम। जस्तै इभेन्ट जुल। दाइ, सः ताये मदुला। कने लायकया पति छुं घटना दु? हेलो। गुबलय् दाइ? हेलो दाइ। भचा ताये मदु दाइ। ताये दत दाइ, हानं छकः न्यने। ताये दत ला? ताये दत दाइ, हानं छकः। नयनां ला यक्व इन्टरनेसनल गेम्स त म्हितादिल, पौडी जुल, बास्केटबल जुल, मखु ला। द चाहिँ न्यने मास्ति वःगु छु धाःसा, थुलिमछि नयना गुलि 20 वर्ष हे स्पोर्ट्सय् लगे जुयादिल ला, एक कासा जीवन, नर्मल, एक स्पोर्ट्स प्लेयर हिसाबं। उके चाहिँ छुं एकदम थन कने लायकया पति अविस्मरणीय क्षण छुं दु? त ला स्विमिङय् धाल धाःसा ला दाइ, त 1992 साफय् जिगु गोल्ड मेडल वःगु सबसे अविस्मरणीय। जिगु लागि सिक्क तःधंगु का व चाहिँ दाइ। आः जिपिं धाइपिं स्विमिङय् धाइपिं आः पासाकं आः, छु धाइ आः, मेडलय् थ्यना हे वइ धया चाहिँ व मजू मखु ला दाइ। तर उके गोल्ड मेडल व चाहिँ आः न्ह्याम्हेस्यां न्ह्यागु सोचे याःसां जिगु लागि ला सिक्क तःधं व चाहिँ, व क्षण चाहिँ। आः जिमिगु चाहिँ गय् जू धाःसा साफ गेमय् चाहिँ यो गोल्ड मेडल चाहिँ जिमिगु चाहिँ व छगू इन्डिया डिस्क्वालिफाई जुया वःगु खः। हामी रिले डिस्क्वालिफाई जूगु खः। तर जिमिगु मेडल चाहिँ मेडल वःगु हे खः, मखु ला, जिमि थर्ड जूगु खः खासय्, मखु ला। तर थर्ड मेडल नं जिपिं एकदमै ह्याप्पी जू, मखु ला। जिमिसं त्याका हे थर्ड खायेगु खः, तर इमिगु पति गल्ती नं याना चाहिँ जिमित खास गोल्ड मेडल वःगु खः, मखु ला। तर व क्षण नं जिगु लागि चाहिँ यक्व हे अविस्मरणीय का। नेपालया हिस्ट्रीलय् फर्स्ट टाइम झीसं स्विमिङय्, आः वया गौरीकापिन्सं काःगु खः, मखु ला। थ्व चाहिँ व बेलाया पति चाहिँ एकदमै जितः चाहिँ व गोल्ड वःगु चाहिँ एकदमै जिगु लागि चाहिँ तःधंगु हे धायेमाल का जिं चाहिँ। व टाइमया खँ ल्हायेगु खःसा ला पौडी धइगु चिज हे इन्टरनेसनल सागय् तक नं गनं हे, गन नेपाल धाःगु गनं हे खने मरुगु पति स्थिति नं खः नि, मखु ला। छाय्धाःसा नयनापिन्सं गोल्ड मेडल त्याके धुंकाः, जस्तै इन्डिया व श्रीलंका डिफल्ट जू खने उले, मखु ला। नयनापिन्सं गोल्ड मेडल त्याके धुंकाः तक हे थ्व गौरीकाया जुन थ्व 2018 छु, जस्तै जुन इन्डिया गुवाहाटी व शिलोङय् जूगु साग गेम तक व लङ ड्युरेसनय् 1999 निसें अझ थ्व 17-18 वर्ष तक ला अझ स्विमिङय् ला छुं नं पदक तक नं मवःनि, मखु ला। व हिसाबं नं छिपिनिगु पति एचिभमेन्ट त ला एकदम, एचिभमेन्ट नं दाइ, जिपिं थर्ड खास, जिपिं थर्ड जू खः, मखु ला, वबलय् रिलेलय् थर्ड जू जिपिं। तर जिमिगु पर्फर्मेन्स चाहिँ फर्स्ट, सेकेन्ड, फर्स्ट ला फर्स्ट हे वल जिपिं, मखु ला। तर अय्सां जिमिगु कम्प्यारिजन स्वल धाःसा जिमिगु एकदमै बांलाः कि, छाय्धाःसा इन्डिया, पाकिस्तान, श्रीलंका धाइपिन्सं ला पुरा सिजन हे ट्रेनिङ याइ। जिमि ला जम्मा 6 महिना जक ट्रेनिङ याये। 6 महिना ट्रेनिङ यानाः जिमिसं थर्ड कायेगु धायेगु व ला तःधंगु हे खँ जुल, मखु ला। अले उकेलिं व थर्ड हे, थर्ड काःसां हे जिगु ला फर्स्ट हे खः छु धाइ व। आः ला लकिली जिमिगु फर्स्ट हे वल, मखु ला। अय्सां थर्ड काःसां जि चाहिँ, मेपिन्सं गय् यानाः मेन्सन याइ जिं मस्यू, मखु ला। जि चाहिँ न्ह्यागु जू खःसां व हे धाइ का जि चाहिँ। थर्ड वःसां जिगु लागि चाहिँ फर्स्ट हे, फर्स्ट थें हे खः छु धाइ। उलि मेहनत यानागु जू छु व साफ गेमय्। उलि यक्व मेहनत यानाः वःगु खः, मखु ला। लकिली जिमिगु फर्स्ट हे वल। व चाहिँ जिगु लागि एकदमै अविस्मरणीय का। अले अर्को मेगु धायेगु चाहिँ ओलम्पिक का। ओलम्पिक धायेगु चाहिँ हरेक खेलाडीया सपना हे जुइ का उके, मखु ला। उलिमछि म्हिता छगू ओलम्पिक वने धायेगु व अधुरो जिं ला हे धाये का, अधुरो हे धाये का। ओलम्पिक छगू नं वनेमाः धायेगु चाहिँ जिगु हे। जिं व नं पार याना। अन वनाः जिं रेकर्ड नं तया, जिगु पर्सनल रेकर्ड नं ब्रेक याना, मखु ला। व नं जिगु लागि चाहिँ यक्व हे, जिगु लागि चाहिँ यक्व हे तःधंगु का व चाहिँ ओलम्पिक वनागु नं। व निगू चाहिँ यक्व। व आः चाहिँ थ्व नेपाली पौडीया चाहिँ भविष्य गथे थें च्वं ले, नयना, एक स्वयेबलय् चाहिँ? छाय्धाःसा पहिलानिसें यक्व 2 दशक जुइधुंकल थ्व हे फिल्डय्, मखु ला। पहिला ला नेपाली पौडी गनं मरु। आः थुसी सागं नं नेपाल नं पौडी छगू चाहिँ फोर्स खः धकाः नं क्यन, मखु ला। हजुर। पौडी भविष्य चाहिँ इन्टरनेसनली। पहिला चाहिँ दाइ जिमिगु पालय् व आःया स्वयेबलय् जिपिं चाहिँ पहिला ट्रेनिङ याये धाःसां जिपिं जाडो महिनालय् ट्रेनिङ हे याये मखं, मखु ला। जम्मा जाडो महिना सिधये धुंकाः नं 1-2 महिना ला लः ख्वाउँया म्हिते हे मफइ। आः चाहिँ जिमिगु आशा धयागु हे थ्व हिटेड स्विमिङ पुल बने जुइ धुंकल। उकिं आः जिमिसं चाहिँ अय् धन्दा कायेमाः। पहिला जिपिं आः म्हिते धाःसां हे छगू सिजन बांलाके धुंकाः अर्को मेगु सिजनलय् वने धुंकाः हानं जिरोनिसें स्टार्ट यायेमाः छु जिमिसं। आः चाहिँ अय् जुइ मखु का। आः थ्व सिजन पुरा हिट जुइ धुंकाः, मेगु सिजनय् स्टार्ट धुंकाः हामी जिमिगु ला हिटय् स्विमिङ पुल जुइ धुंकाः ला कन्टिन्युअस ट्रेनिङ जुइ। ट्रेनिङ जुइ धायेगु ला झीगु टाइमिङ घटे जुइगु खः, धायेगु ला झीगु ला ग्राफ बढे जुया वनीगु खः, घटे जुइ मखु जिमिसं थें, मखु ला। उकिं चाहिँ आःयागु पहिला स्वयाः आः चाहिँ झीसं चाहिँ टक्कर बी फइ मेपिन्त नं साउथ एसियालय्, मखु ला। एसियन ला बाकी हे दनि, मखु ला, सुरु ला साउथ नं खः। धासेंलि चाहिँ झीगु चाहिँ भविष्य चाहिँ आः चाहिँ जि चाहिँ एज अ कोचय् ज्या यानाच्वनागु जू धासेंलि चाहिँ जि चाहिँ जो मस्तपिं जो इन्भल्भ जुयाच्वंगु दु, इमिगु इनर्जी, इमिगु प्रति ट्रेनिङ यायेगु प्रति व, छु धाइ, व जोस खना चाहिँ जिमिसं नं याकेगु खना चाहिँ प्लस जिमिगु हिटेड स्विमिङ पुल नं सुरु जुइ धुंकल, मखु ला। उकिं चाहिँ आः चाहिँ सिक्क बांलाइ, पहिला स्वयां चाहिँ सिक्क बांलाइ धायेगु चाहिँ जिं आशा कयाच्वनागु दु। नयनाया प्रोग्राम 1 घण्टा ई नं झन्डै झन्डै वनेत्यंगु दु, मखु ला। तर अय्सा नयनाया छम्ह पौडी कर्मी जुनि। थ्व छगू क्वेसन मन्यंसा चाहिँ भतिचा अप्वः जुइ थें च्वं ला। जस्तै धाइ नि, पौडी सय्केत गुलि अप्वः धकाः चाहिँ न्यने मास्ति वः छु। छाय्धाःसा पौडी चाहिँ फुक्कसितं सय्के ला मास्ति वः। तर थुके पौडी म्हितेगु धाल कि अप्वः ग्याइपिं नं यक्व दु, मखु ला। थ्व पौडी सय्केत दकलय् तःधंगु हे छगू डर धकाः धाइ नि। सुनां हानं 2 मिनेट नं सय्कीपिं नं दु, सुनां जीवनभर पौडी सय्कूसां मसःपिं नं दु, मखु ला। उकिं दबू क्वेसन चाहिँ न्यने माः, पौडी म्हितेत गुलि थाकु, थ्व चाहिँ गय् जुइ, गुपिन्सं 2 मिनेट नं सय्की, गुपिन्सं जीवनभर म्हितूसां मसय्की, थ्व चाहिँ छु खः, थुके चाहिँ भचा क्लियरिफाई यानादिसँ। दाइ, थ्व थथे खः छु, पौडी धाःसा भचा एक्स्ट्रा खः। आः मेगु गेम धाःगु दक्व ल्यान्ड पिने म्हितेगु जुल, मखु ला। जिमिगु चाहिँ स्पेसली पानी भित्र, पानी लखय् म्हितेमाः, मखु ला। लखय् धाःगु चाहिँ यक्व लखय् नाप ख्याः यायेगु नं बांमलाः, लः, मि धाःसा ख्याः यायेगु चिज मखु धाइ नि त, मखु ला। लः धाःसा ला झन ग्याम्पु, भचा लः त्वनाः झी अड्के जुल धाःसा नं झी सिधा च्वय् वने फु का, अय् जुइ फु का, मखु ला। उकिं जिसके नं जुइ मखु। लखय्‌त बांलाक बुझे जुया, मेन ला सासया ब्यालेन्स खः दाइ, मखु ला। सास गुबलय् कायेगु, गुबलय् त्वःतेगु, मखु ला। अले स्यनेगु, व सिल धायेगु नं, थ्व चाहिँ एकदम इजी खः, थ्व सय्‌केत। अले मेगु धायेगु, गुम्ह म्हितीम्ह, उके नं डिपेन्डेबल जुइ छु दाइ। जुम्ह ला मग्याःम्ह, फियरलेस दइ नि, मग्याःम्ह, अले धाःगु न्यनीम्ह, बांलाक न्यनेमाः छु दाइ थुके। अले थ्व तुति, ल्हाः, छ्यं, नेक जुल, एङ्कल, दक्वसिया ब्यालेन्स खः। थ्व भचा थाकु, थाकु चाहिँ थाकु, तर बांलाक न्यना, बांलाक ब्यालेन्स याना, थुइका यात धायेगु चाहिँ थ्व एकदमै इजी का दाइ। हानं थुके चाहिँ जिसके चाहिँ याये मज्यू का, दला व धाये, उके, थुके यात धायेगु चाहिँ हानं थुके चाहिँ मेगु हे रूप काये फु का। मखु ला, उके सःस्यूपिं नाप स्यनेमाः थ्व चाहिँ, मखु ला, जो थुके सम्बन्धित धाः, अब दक्व स्यूम्ह ब्यालेन्स, उके धाइ नि दाइ, थुके ला दक्व युज जुइ नि, छ्यं न्यंछें, सासं न्यंछें, मिखां न्यंछें, तुति, न्ह्यः, दक्व थुके यायेमाः, मखु ला। उकिं थ्व चाहिँ बांलाक थुइका सिकल धायेगु चाहिँ अपाय्‌सकं ग्याये म्वाः धायेगु चाहिँ जिगु धारणा का दाइ। थ्व चाहिँ आः गुरु मन्त्र, स्विमिङ सय्‌के गुरु मन्त्र है नि, थ्व गुरु मन्त्र बीम्ह चाहिँ खास छु छु दु ले, मतलब, थ्व दाइ, थ्व दसले स्विमिङ सय्‌केत अःपुगु पति गुरु मन्त्र दु छुं? गुरु मन्त्र धाये ला दाइ वय्‌कः आँटिलो जुइमाल। सीकेगु पति भचा व थः नाप व दु नि जोस दयेमाल छु, जि सीके धया। आः ग्याना मज्यू, लखय् ला अब्भियसली दक्व म्याक्सिमम मनूत लः ह्यास्यात कि भचा प्यानिक हे जुइ, अपाय्‌सकं जुइमाः। लः नाप, लः त आः दुश्मन सां नं पासा खः धया बिस्तारं आः सीका, आः थःसे सःस्यूपिं नाप स्यने धायेगु चाहिँ एकदम इजी का। उकिं अपाय्‌सकं ग्याये चाहिँ म्वाः का। स्टेप बाइ स्टेप स्यनेगु, गुरु मन्त्र धायेगु ला मखु, मखु ला दाइ। स्टेप बाइ स्टेप स्यनेगु खः, थ्व झ्याम्म पानी वना सय्‌केगु खँ मखु, एकदम स्टेप बाइ स्टेप सीकेमाः थुके चाहिँ। भचा थाकु चाहिँ व का। व सिकल धायेगु चाहिँ अःपु का दाइ। हजुर दाइ। ठीक छ। मफुपति, जस्तै नयना दाइ नि, थ्व दाइ नि, थ्व क्वेसन न्यंसा ज्यू धइगु चिज। थ्व लास्टय् दु नि, नयना मदय्‌पति छुं खँ दुसा खँ तयादिसँ। अय् ला छुं हे मरु, आः दाइ ला थन, जि ला नेवाः भाय् इन्टरभ्यू ला जिं आःतक यक्व मबियानि, नेपाली, इङ्ग्लिस भचा अप्वः हे बिया, मखु ला। थ्व चाहिँ जिगु एकदम न्यू एक्सपिरियन्स थें जुल दाइ। छाय्‌धाःसा धाःसा झी नेवाः जूसां नर्मली उलि नेवाः खँ ल्हाइ मखु नि, मस्तय्‌सं नाप नं, जितः नं भचा अपाय्‌सकं नवानाच्वनागु मखु, मखु ला, अय्‌सां द सिके न्ह्यपुल। द आः झनै माइन्ड नं फ्रेस जुल, मखु ला, दक्व स्वयाच्वंपिन्त नं धेरै धेरै thank you. आः जिं गुलि खँ सेयर याये दत, मखु ला, न्यनाच्वंपिन्सं नं गुलि काल जुइगु चाहिँ द यक्व दाइत यक्व यक्व सुभाय्। Thank you very much दाइ। व हे धाये। हेलो दाइ। हेलो। हजुर दाइ। हजुर दाइ। टाइम नं वल का ला। नेवाः पत्रकार थ्व राष्ट्रिय दबू कोभिड-19 या फेसबुक लाइभ दु नि, वया थुलिमछि खँ सेयर यानाः यक्व सुभाय् दु। नयनाया अनुभव न्यनाः स्वकुमिपिन्सं कोरोना भाइरसपाखें बचय् जुइगु, अले सतर्कता कायेगु, अले संकट जुल धाःसां गथे मनोबल थकायेगु, गथे मनोबल उच्च यायेगु, मखु ला। गथे यानाः कोरोनायात त्याके फइ धइगु छुं भचा शिक्षा नं अवश्य काल जुइ धइगु भचा कयाच्वना। अथे नयनाया कासा जीवनपाखें नं प्रेरणा काःपिं नं यक्व दु जुइ थ्व खँल्हाबल्हा यानाः। हानं छकः जिं पर्सनली नं नयनायात सुभाय् बियेगु लागि। अले हानं छकः जिं नं कोरोनायात हल्का रूपं मकाये का ला, सतर्कता अपनाये, अले संक्रमित जुल धाःसां यक्व तनाव त्रास मकाये, नयना धाःथें मनोबल उच्च यानाः उपचार या धइगु आग्रह नं याना। छु धायेगु तुं थौंया फेसबुक लाइभ ज्याझ्वः थन हे क्वचाःगु जानकारी नं बियाच्वना, तर बिदा जुइ न्ह्यः चाहिँ फेसबुक लाइभ ज्याझ्वलय् सम्भव यानादीपिं कोभिड-19 सचेतना कवःया दुजःपिं रचना श्रेष्ठ, मिना बज्राचार्य, अनु प्रधान, हसना लवजु, अले तेजनारायण महर्जनयात नं सुभाय् बियाच्वना। पासा तेजं ला थ्व ज्याझ्वःया प्राविधिकया कथं नं ग्वाहालि यानाच्वंगु जुल। अथे ग्वाहालिया निंतिं हे नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया नायः सुरजवीर बज्राचार्ययात नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थुलि धायेवं जिं थ्व प्रोग्राम थौंयात बाय्। सुभाय्। बाय। Thank you.